एह् आकाशवाणी जम्मू ऐ। डोगरी खबरें च तुं'दा स्वागत ऐ। पैह्ले मुक्ख समाचारें कन्नै में राजेश मंसोत्रा। Chief of defence staff general Bipin Rawat हुंदा पार्थिव शरीर दिल्ली आंदा जा'रदा ऐ। कल पूरे सैनिक सम्मान कन्नै उं'दा अंतिम संस्कार कीता जाग। संसद दे दौनें सदनें चीफ ऑफ डिफेंस स्टाफ ते होरनें गी श्रद्धांजलि भेंट कीती। कूनूर च होए दे हेलीकाप्टर हादसे बारै रक्षा मंत्री राजनाथ सिंह होरें संसद दे दौनें सदनें च बयान दित्ता। भारत 2030 ब'रे तगर अपना स्पेस स्टेशन कायम करी लैग, डाक्टर जितेंद्र सिंह होरें राज्यसभा च बयान दित्ता। संयुक्त किसान मोर्चा ने त्र'ऊं कृषि कानूनें खिलाफ अपना आंदोलन स्थगित करने दी घोशणा कीती। खबरें दी तफसील शा पैह्लें इक अपील। भारत हून जिसलै कोविड-19 थमां बचाऽ लेई 150 करोड़ टीके लाने बक्खी अगड़ा बढ़ा'रदा ऐ, कोरोना दी नमीं किस्म दी खबर चिंता पैदा करने आह्ली ऐ। इस स्थिति च अस अपने श्रोताएं गी अपील करने आं जे ओह् दवै टीके लोआने दा कम्म पूरा करी लैन ते होरनें दे टीकाकरण च मदाद बी करन। मेहरबानी करियै इ'नें त्र'ऊं सौखे उपाएं दी पालमा करदे र'वो। मुंहै पर मास्क पाओ, आपूं चें छिंडा बनाई रक्खने लेई 2 गज दी दूरी रक्खो ते हत्थ ते मूंह गी साफ सुथरा रक्खने पर ध्यान देओ। कोविड बारै कोई बी सूचना जां मार्गदर्शन लेई तुस राश्ट्री हेल्पलाइन नंबरें पर संपर्क करी सकदे ओ। एह् नंबर न 011 23978046 ते 1075। ते हून खबरें दी तफसील कन्नै श्रुति खजूरिया। Chief of defence staff general Vipin Rawat ते उंदी घरै-आह्ली मधुलिका रावत हुंदा खीरी संस्कार कल दिल्ली छावनी च कीता जाग। तांई मद्रास रेजिमेंटल सेंटर वेलिंगटन च अज्ज श्रद्धांजलि समारोह मगरा पार्थिव शरीरें गी अज्ज संञा सेना दे विमान राएं राश्ट्री राजधानी च आंदा जा'रदा ऐ। सेना अध्यक्ष जनरल एम एम नरवणे, वायु सेना अध्यक्ष ते नौसेना अध्यक्ष होरें बडलै श्रद्धांजलि समारोह च हिस्सा लैता। जनरल रावत हुंदे पार्थिव शरीर कल बडलै नमीं दिल्ली उंदे निवास स्थान पर आंदा जाग, जित्थै 11 बजे शा दपैह्री 2 बजे तगर लोक उंदे खीरी दर्शन करङन। संसद दे दौनें सदनें च जनरल विपिन रावत हुंदी धर्मपत्नी ते 11 होर जवानें दी मौती पर 2 मिंट दा मौन रक्खेआ ते उनेंगी श्रद्धांजलि भेंट कीती। जिआं गै अज्ज लोकसभा दी कार्रवाई शुरू होई तां रक्षा मंत्री राजनाथ सिंह होरें दर्दनाक हेलीकाप्टर हादसे पर बयान दित्ता। मगरा रक्षा मंत्री होरें राज्यसभा च बी बयान दित्ता। राज्यसभा दी बैठक शुरू होने पर उपसभापति हरिवंश होरें आखेआ जे देश नै शानदार सैनिक मोआई दित्ता ऐ। उनें आखेआ जे जनरल रावत 16 दिसंबर 1978 गी 11वीं गोरखा राइफल दी 5 बटालियन च कमीशन हासल कीता हा। ओह् सैन्य अधिकारी दे तौर पर सेना च शामिल होए हे। जनरल रावत हुंदे योगदान गी चेता करदे होई हरिवंश होरें आखेआ जे उंदे सुरक्षा सरबंधी तंत्र च बड़े मते सुधार आह्न्ने। उनें आखेआ जे ओह् मुल्ख दे पैह्ले चीफ ऑफ डिफेंस स्टाफ हे। डिप्टी चेयरमैन होरें आखेआ जे जनरल रावत होरें गी सेना च उंदे आसेआ दित्ती गेदी सेवा करी बड़े मते सैन्य सम्मानें कन्नै बी नवाजेआ जाई चुके दा ऐ। लोकसभा दे स्पीकर ओम बिरला होरें सेना दे पैह्ले चीफ ऑफ डिफेंस स्टाफ दे तौर पर दित्ती गेदी सेवाएं गी चेता कीता। रक्षा मंत्री राजनाथ सिंह होरें संसद गी दस्सेआ जे तमिलनाडु च नीलगिरी जिले दे कूनूर कश होए दे हेलीकाप्टर हादसे दी जांच दे आदेश देई दित्ते गेदे न। एयर मार्शल मानवेंद्र सिंह हुंदी अध्यक्षता च जांच दल च त्रौनें सेनाएं दे माहिर शामिल न। संसद दे दौनें सदनें च इक बयान च रक्षा मंत्री होरें आखेआ जे इस हादसे दा इक्कला जीवित बचे दे ग्रुप कैप्टन वरुण सिंह होरें गी बचाने दी हर संभव कोशश कीती जा'रदी ऐ। उंदा इलाज वेलिंगटन दे सैनिक अस्पताल च कीता जा'रदा ऐ। रक्षा मंत्री होरें आखेआ जे भारत दे पैह्ले chief of defence staff general Vipin Rawat हुंदे पूरे सैन्य सम्मान कन्नै खीरी संस्कार कीता जाग। श्री सिंह होरें दस्सेआ जे कूनूर कश जंगलें च किश मुकामी लोकें अग्ग लग्गी दी दिक्खी। मुकामी लोकें सेना दे इक हेलीकाप्टर गी दिक्खेआ जिसी अग्ग लग्गी दी ही। मुकामी प्रशासन दा बचाव दल उस थाह्र पर पुज्जी गेआ। उनें हादसे आह्ली थाह्र थमां लोकें गी कड्ढने दी बी कार्रवाई शुरू करी दित्ती। रक्षा मंत्री होरें आखेआ जे जनरल विपिन रावत सखेत्रु अधिकारिएं कन्नै गल्लबात करने आस्तै रक्षा सेवा स्टाफ कालेज वेलिंगटन च ते तयशुदा दौरे पर हे। लेफ्टिनेंट गवर्नर मनोज सिन्हा ते राजभवन दे होर दुए अमले नै chief of defence staff general Vipin Rawat हुंदी घरै-आह्ली मधुलिका रावत ते होरनें 11 सुरक्षाकर्मिएं दी मौत पर डूंह्गा दुख ते बसोस जाहिर कीता ऐ। 8 दिसंबर गी होए दे हेलीकाप्टर हादसे च इनें सब्भनें दी मौत होई गेई ही। लेफ्टिनेंट गवर्नर होरें सोगी परिवार प्रति अपनियां संवेदनां जाहिर कीतियां। श्री सिन्हा होरें जनरल विपिन रावत हुंदी मौती गी नेईं भरोची सकने आह्ला नुकसान दस्सेआ। उनें आखेआ जे मुल्ख जनरल रावत हुंदे आसेआ दित्ते गेदे योगदान गी म्हेशां चेता रक्खोग। राष्ट्रपति रामनाथ कोविंद होरें ग्रुप कैप्टन वरुण सिंह हुंदे तौले नरोए होने दी कामना कीती। ओह् कल तमिलनाडु च होए दे दर्दनाक हेलीकाप्टर हादसे च इक्कले जीवित बचे दे न। अपने इक ट्वीट सनेह च राष्ट्रपति होरें ग्रुप कैप्टन वरुण सिंह हुंदे तौले नरोए होने दी कामना कीती। भारत दी आजादी दा 75मां ब'रा शुरू होने दे सिलसिले च आकाशवाणी जम्मू दा क्षेत्रीय समाचार एकांश जम्मू यूनिवर्सिटी दे डिपार्टमेंट ऑफ स्टूडेंट्स वेलफेयर दे सैह्योग कन्नै पेश करा'रदा ऐ विशेष प्रश्नोत्तरी आजादी का अमृत महोत्सव क्विज इंडिया एट 75। एह्दे तैह्त अज्ज सोमवारें बडलै 9 बजे आह्ले डोगरी बुलेटिन च इक सोआल पुच्छेआ जंदा ऐ, जेह्दा जवाब श्रोता साढ़े ईमेल एड्रेस india75quiz@gmail.com पर भेजी सकदे न। स्हेई जवाब भेजने आह्ले श्रोताएं चा त्र'ऊं दी पर्ची राएं ताल करियै जेतू घोशित कीता जाग ते उंदे नाएं दा ऐलान अगले रोज मंगलवारें बडलै आह्ले डोगरी बुलेटिन च कीता जाग। श्रोताएं अग्गें अपील ऐ जे ओह् जवाब दे कन्नै अपना पूरा पता बी लिखन तां जे जेतुएं गी सर्टिफिकेट डाक राएं उंदे घरें तगर पजाए जाई सकन। श्रोताएं अग्गें इब्बी अपील ऐ जे सर्टिफिकेट थ्होने परैंत ओह्दे कन्नै अपनी इक सैल्फी खिच्चियै असेंगी इस्सै ईमेल आईडी पर भेजन तां जे अस उसी अपने सोशल मीडिया पर अपलोड करी सकचै। एह् खबरां तुस आकाशवाणी जम्मू परा सुना'रदे ओ। बाकी दी खबरें कन्नै राजेश मंसोत्रा, पर पैह्ले इक सनेहा। Department of Social Welfare presents छोड़ ना यार। हेलो फ्रेंड्स, आज मैं आपको अपने बारे में बताना चाहता हूँ। मैं एक ड्रग एडिक्ट पर्सन था। मैंने कॉलेज में ड्रग्स लेना शुरू कर दिया था। करीबन 5-6 साल तक मैं नहीं जानता था इसका मेरे साथ साथ मेरी फैमिली पर कितना बुरा असर होगा। फिजिकली, फाइनेंशियली सब खत्म हो रहा था और तो और मैं सबसे कट हो रहा था। पेरेंट्स को भी मेरी वजह से सोसाइटी का सामना करने में बहुत शर्म आती थी। मेरा और मेरे पेरेंट्स के बीच में बहुत सी लड़ाइयाँ होनी शुरू हो गई थी, जिस कारण मैं फैमिली से दूर होने लग गया था। नशे में मैं इतना पागल हो गया था, मुझे जो कुछ नहीं करना था, मैं वो सब कुछ करता गया। मुझे खुद पर शर्म आने लग गई। फिर मुझे एक एनजीओ के बारे में बताया गया। मैं वहाँ पर गया। वहाँ जाते ही मुझे नशे के बिना ज़िंदगी जीने का पता चला, जिस वजह से आज मैं एक साल से रिकवरी में चल रहा हूँ। रिकवरी तो मेरी हो रही है, पर मुझे एक बात का बहुत अफसोस है कि मैं अपनी पढ़ाई से छूट चुका हूँ। ड्रग्स बहुत बड़ी बीमारी है। ये घर बार तबाह कर देती है। इसीलिए ड्रग्स को कहिए ना, लाइफ को कहिए हाँ। Department of Social Welfare, J&K द्वारा जनहित में जारी। विज्ञान ते प्रौद्योगिकी राज्य मंत्री जितेंद्र सिंह होरें आखेआ ऐ जे 2030 तगर भारत दा अपना स्पेस स्टेशन होई जाग। राज्यसभा च प्रश्नकाल च इस बारै पुच्छे गेदे इक सोआलै दे जवाब च उ'नें दस्सेआ जे पैह्ला मानव अंतरिक्ष उड़ान मिशन गगनयान दे 2023 च अंतरिक्ष भेजे जाने दी संभावना ऐ। उ'नें दस्सेआ जे कोविड करी गगनयान दे कम्मै च चिर लग्गा ऐ। उ'नें दस्सेआ जे सौर मिशन आदित्य 2022-23 च शुरू कीता जाग। मंत्री होरें जानकारी दित्ती जे त्रीया चंद्रयान मिशन अगले ब'रै शुरू होग। विज्ञान ते प्रौद्योगिकी मंत्री होरें एह् बी दस्सेआ जे शुक्र ग्रह दे अध्ययन सरबंधी मिशन पर बी कम्म कीता जा'रदा ऐ। उ'नें आखेआ जे भारत वैश्विक अंतरिक्ष खेतर च इक अगुवा राष्ट्र बनी चुके दा ऐ। संयुक्त किसान मोर्चा नै त्र'ऊं कृषि कानूनें ते होरनें मंगें गी लेइयै चलाए गेदे अपने आंदोलन गी स्थगित करने दी घोशणा कीती ऐ। नमीं दिल्ली च करसानें दे लीडर गुरनाम सिंह चढ़ूनी होरें आखेआ जे करसानें दे लीडरें दी बैठक च एह् फैसला कीता गेआ। उ'नें आखेआ जे करसान शनिवारें थमां प्रदर्शन आह्ली थाह्रा थमां परतोना शुरू करी देङन। उ'नें आखेआ जे करसान अगले म्हीने दी 15 तरीकै गी जायजा बैठक करङन ते जेकर सरकार अपना वायदा पूरा नेईं करदी तां फ्ही ओह् परतियै विरोध प्रदर्शन शुरू करी देङन। करसान तकरीबन इक ब'रे थमां दिल्ली दी सीमा पर प्रदर्शन करा'रदे न। संसद नै स्याले आह्ला इजलास शुरू होंदे गै त्रौनें कृषि कानूनें गी परताई लैता हा। प्रधानमंत्री नरेंद्र मोदी होरें पिछले म्हीने दी 19 तरीकै गी नमें कृषि कानूनें गी वापस लैने दी घोशणा राष्ट्र गी कीते गेदे अपने संबोधन च कीती ही। प्रधानमंत्री होरें विरोध प्रदर्शन करा'रदे करसानें गी अपील कीती ही जे ओह् अपने-अपने घरें गी परतोई जान। संविधान बनाने आह्ली सभा दा ऐतिहासिक सत्र लग्गने दे 75 ब'रे पूरे होने दे मौके उप्पर अज्ज प्रधानमंत्री नरेंद्र मोदी होरें देश दे नौजुआनें गी इस महान संविधान सभा ते एह्दे च हिस्सा लैने आह्ले महान नेताएं बारै मती शा मती जानकारी हासल करने लेई आखेआ ऐ। प्रधानमंत्री होरें इक ट्वीट च आखेआ जे बौद्धिक स्तर उप्पर एह् शानदार अनुभव होग। उ'नें आखेआ जे संविधान सभा दी पैह्ली बैठक दी अध्यक्षता डाक्टर सच्चिदानंद सिन्हा होरें कीती ही, जेह्ड़े सभा दे सभनें शा बजुर्ग मैंबर हे। उ'नेंगी अध्यक्ष बनाने दी घोशणा आचार्य कृपलानी होरें कीती। प्रधानमंत्री होरें दस्सेआ जे 75 ब'रे पैह्ले संविधान सभा दी पैह्ली बैठक लग्गी ही, जेह्दे च भारत दे बक्ख-बक्ख हिस्सें थमां ते बक्ख-बक्ख विचारधाराएं दे विद्वान लोकें हिस्सा लैता हा, तां जे भारत गी इक सम्मानजोग संविधान दित्ता जाई सकै। प्रधानमंत्री नरेंद्र मोदी होरें सभनें इ'नें महान हस्तियें गी श्रद्धांजलि भेंट कीती। राष्ट्रव्यापी टीकाकरण अभियान तैह्त 130 करोड़ 39 लक्ख कोविड वैक्सीन दे टीके हुनै तक्कर लाए गे न। सेह्त मंत्रालय नै आखेआ ऐ जे पिछले 24 घैंटें च 80,86,000 टीके लग्गे न। मंत्रालय मूजब पिछले 24 घैंटें च 9419 नमें पाजिटिव मामले बी दर्ज होए। इसलै भारत च सक्रिय पाजिटिव मामले 94,742 न, जेह्ड़े कुल मामलें दा 1% शा बी घट्ट बनदे न ते इसलै 0.27% न ते एह् दर मार्च 2020 दे बाद सभनें शा घट्ट ऐ। कोविड रोगियें दे ठीक होने दी दर इसलै 98.36% ऐ, जेह्ड़ी मार्च 2020 दे बाद सभनें शा मती ऐ। पिछले 24 घैंटें च 3 करोड़ 40 लक्ख 97 ज्हार कसरी ठीक होए न ते ठीक होने आह्लें दी कुल तादाद 3 करोड़ 40 लक्ख 97 ज्हार शा बद्ध ऐ। तोआईं केंद्र सरकारै 140 करोड़ कोविड वैक्सीन दे टीके राज्यें ते केंद्र शासित प्रदेशें गी भेजी दित्ते दे न। सेह्त मंत्रालय नै आखेआ ऐ जे 19 करोड़ 8 लक्ख शा बद्ध टीके अजें बी राज्यें ते केंद्र शासित प्रदेशें कोल बकाया पेदे न। केंद्र सरकार सभनें राज्यें ते प्रदेशें गी मुफ्त वैक्सीन देआ'रदी ऐ ते देश भरै च टीकाकरण दी गति बधाने लेई वचनबद्ध ऐ। कोविड दे नमें रूप ओमिक्रॉन गी जिलें च फैलने थमां रोकने लेई प्रशासन नै जांच आह्ले कम्म गी व्यापक करने पर जोर पाई दित्ता ऐ। जेह्ड़े बी यात्री जिले च औंदे न, उ'नेंगी अपनी RT-PCR report दस्सनी होग ते जेह्ड़े बी लोक कोविड पाजिटिव पाए जाङन, उ'नेंगी नकेबले रौह्ना होग। रियासी जिला संवाददाता कन्नै गल्ल करदे होई मुक्ख मैडिकल अधिकारी राजीव शर्मा होरें दस्सेआ। हमारे पास इस वक्त 205 लोग पॉजिटिव हैं जो एक्टिव हैं इस वक्त। 205 में से 199 ये ट्रैवलर्स हैं जो कि माता वैष्णो देवी के लिए आते हैं। तो यूजुअली बाहर की स्टेट्स के हैं, दिल्ली, हरियाणा, मैक्सिमम उत्तराखंड के भी हैं, पंजाब के काफ़ी सारे हैं। हमारे पास इस वक्त टोटल एक्टिव जो डिस्ट्रिक्ट रियासी में छः लोग हैं, उसमें से कटरा में तीन पॉजिटिव्स हैं, पौनी में दो हैं और एक रियासी ब्लॉक में एक। तो गवर्नमेंट ऑफ इंडिया की जो गाइडलाइंस हैं, बेसिकली ट्रैवलर्स को हमने फिल्टर करना है। एह्दे कन्नै गै इस बुलेटिन दे समाचार समाप्त होए।